देख सकथो संगवारी हो, उरीद दाल के स्पेशल पकोड़ा, सीजी स्टाइल मा, मोर स्टाइल मा। ऐसा तो सिर्फ छत्तीसगढ़ में हो सकथे चमत्कार। पूरी दुनिया में नहीं मिले देखे बर संगवारी हो, उरीद दाल के पकोड़ा हा सिर्फ मिलही छत्तीसगढ़ मा। त आ जाहू खाए बर। अरे इतना ज्यादा क्रिस्पी रहिथे संगवारी हो, देख सकथो, आप मन ला दिखात हो, है ना। ये देखो, आवाज भी आत होही। का ही बताओं संगवारी हो, छत्तीसगढ़ के खान पान के बात ही निराला है। आप मन तो उरीद दाल के बरा बहुत खाए हो, लेकिन मैं बनाए हूँ उरीद दाल के पकोड़ा, एकदम यम्मी लगत हे। त जय जोहार, नमस्कार संगवारी, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। त आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करत हूँ कि आप सब जन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना, इंस्टाग्राम फेसबुक में भी फॉलो कर लू, है ना। और ब्लॉग में बने रहू और कमेंट करके बताना कौन कौन उरीद दाल के स्पेशल पकोड़ा खाए हो, है ना। बिल्कुल कमेंट करके बताना, काबर कि पूरी दुनिया में ना सिर्फ बेसन के पकोड़े, चावल के पकोड़े, कॉर्नफ्लेवर के पकोड़े बनाए जाथे, लेकिन उरीद दाल के स्पेशल पकोड़े शायद कोई नहीं बनाए होही, एला मैं ही बनात हूँ बस, है ना। तो जेन जेन ला पसंद होही बिल्कुल आ जाना हमारे घर खाए बर। ये देखो, और ये खाने में भी ना, ये जितना क्रिस्पी दिखत ना संगवारी हो, खाने में भी ओतका सुपर टेस्टी है। लो आप मन पहली खा लो, ताहन मैं खा के बतात, है ना। ये देखो मस्त से। गरम गरम खाए में मजा आत। और कौन कौन बनाए हो, कौन कौन कभी बना के देखे हो उरीद दाल के पकोड़ा, ते मन बताओ। मोला तो बहुते ज्यादा पसंद आथे, मैं तो बनात रहत हूँ भाई। ए हवा दरी के माड़े रहिस नहीं, हाँ। तेला धो दे, खराब होही तेकर ले। हाँ। जेन जेन ला बरा खाना हे, ते मन आ जा। हाँ। है ना, तब ब्लॉग में बने रहू। आज उरीद दाल के पकोड़ा बनाने वाला हूँ। त ए दे मस्त से उरीद दाल ला एकदम फाइन पेस्ट पीस ले हूँ। ये देखो हरी मिर्ची, अरे मीठा लीम और ये प्याज, ये धनिया और अदरक धरो, और ये अदरक ला मस्त से किस के डाल दे हूँ। बढ़िया। और ये सब्बो ला एमे मिला दे हूँ। ऐसे। और बढ़िया से तहले मैश करबे। अब एमे स्वाद अनुसार नमक डाल देथन संगवारी हो, ज्यादा नहीं डालना है, नहीं खारा हो जाई। अब एला अच्छा से मस्त से मिला के बढ़िया एकर पेस्ट तैयार कर लेबो। ये देखो बढ़िया से, एमे सोडा उडा डाले नहीं लगे, एकदम गजब के पकोड़ा बनही बढ़िया से, है ना। त संगवारी हो, ये देख सकथो, उरीद दाल के पकोड़ा बनाए बर कढ़ाई में मेहा तेल डाल दे हूँ। एकदम यम्मी लगथे उरीद दाल के पकोड़ा, आप मन बना के देखना, मजा आ जाने वाला है आप मन ला। बढ़िया से क्रिस्पी तल लेना है, बढ़िया से एला पलट पलट के अच्छा से सेकना है संगवारी हो। ये देखो, एक पार से सेका गे हे, तेला मैं ऐसे पलट दे हूँ। बहुत यम्मी लगथे। कोनो बनाए हो, नहीं बनाए हो, पता नहीं आप मन है, पर मैं तो बनात हूँ। और आप मन नहीं बनाए हो ना संगवारी हो, उरीद दाल के इसने पकोड़ा, तो बना के देखना, आप मन ला मजा आ जाने वाला है बढ़िया से। देख सकथो संगवारी हो, हमर ए उरीद दाल के पकोड़ा एकदम क्रिस्पी क्रिस्पी तल के एकदम रेडी हो गए हे। साथ में देखो कैसे आवाज आत मस्त से। और ये दिखना में जितना यम्मी दिखत ना, खाने में भी उतना बढ़िया है, टेस्टी। संगवारी हो, आप मन उरीद दाल के पकोड़ा आप मन कहीं नहीं सुने होहू। ये देखो संगवारी हो, उरीद दाल के स्पेशल पकोड़ा सीजी स्टाइल में, अउ मोर मिस्टर ला दे हो खाए बर। चल खा के बता संगवारी कैसे लगत हे। मजा आ गे के हो। मजा आ गे के हे? बस खाली मजा आ गे। कभू खाए रहेस इसने उरीद दाल? अरे, उरीद दाल के स्पेशल पकोड़ा। तो कतको खान कई बार। अच्छा। का समझ सकते हैं? वाह दे, बेसन के खाए होबे, अउ चावल आटा खाए होबे, उरीद दाल के नहीं खाएस ना, त मैं बनाए हूँ। ये देख सकते हो संगवारी हो, अब ये देखो, मैं ह पकोड़ा ल खा के बतात हूँ। लो संगवारी हो, आप मन खा लो। अउ मोर मिस्टर नहीं दिस होही ना, मैं देवत हूँ। का ही बताऊँ स्वाद ला, सब पकोड़ा फेल हे उरीद दाल के पकोड़ा के सामने में। आए देखो कितना मस्त है, यम्मी यम्मी। अउ कौन कौन खाए हो अइसन कमेंट करके बताना। मिर्चा चबा के दादा। हाँ, अब जेन जेन ला खाना होही ते मन आ जाओ। सिलपट्टी चटनी। त संगवारी हो, आज के उरीद दाल के स्पेशल पकोड़ा सीजी स्टाइल में वाले ब्लॉग आप मन ला अच्छा लागिस होही त लाइक शेयर कमेंट कर दू। पताल के चटनी अउ पकोड़ा के स्वाद ही कुछ और है। अति आनंद आ गया। चैनल में नवा सब्सक्राइब कर लू और वीडियो लाइक कर दू। इंस्टाग्राम फेसबुक में भी फॉलो कर लेना, है ना। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा हो या बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना, ढेर सारा मया दुलार दिखाना। इंस्टाग्राम फेसबुक में भी फॉलो कर लू। मिलबो आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय।